12:30 बजे 55-57 साल के आदमी ककरो घर चोरी करे ल गिस, अउ ओला जूता, चप्पल, लौठी, डंडा, बेल्ट से अतका पीटत। आप सब में 1 तारीख और रिपोर्ट होए बे, अउ आज कतका तारीख हे? 4 तारीख के रात बीते ल जात हे बे, का कार्रवाई होए बे? तो एक गरीब आदमी ला कमजोर समझ के पैसा वाले मन आके ओकर घर भीतरी घुसर के मारपीट करके चल दे, पुलिस में रिपोर्ट लिख। तो यदि पुलिस प्रशासन ये प्रकार के हरकत करत हे बे, एकर से मन ले यदि अंदर नहीं करही, तो एकर परिणाम पुलिस भोगे बर तैयार रहे। हम 24 घंटा के अंदर दोषी मन ला गिरफ्तार नहीं करे जाही, फेर सवाल जवाब फेर रोड में एकर पूछे जाही। ये है तहसीलदार है। तहसीलदार है। गाँव में और जोहार छत्तीसगढ़ पार्टी के प्रदेश उपाध्यक्ष चंद्रकांत यदु भी पहुँचे हवय मौका में। छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार दबाव बना के रखे हवय पुलिस मन के ऊपर, प्रशासन मन के ऊपर, काबर कि छत्तीसगढ़िया गरीब आदमी मन ला शासन प्रशासन कमजोर जान के ओकर सहयोग करे के बजाय पैसा और काबर नहीं करत बेरा में? ये जिस चीज जब उठाया है ना, मैं वो जांच के विषय में पहली जेला न्याय जेकर साथ हुआ है, आज जे है, पहले न्याय मिल वो तो जाए। There and there हो जाए कि वही दिन। हाँ। जे न्याय के बात बोलत हस ना, हाँ। तेन वही दिन तो वही दिन हो जाए रहिस। और तब पुलिस काबर भागिस? हाँ। वो आदमी छोड़ के कहाँ होगा? पहली बार इलाज जरूरी है ना। और इलाज करवाइस नहीं? प्रयास तो करेगा। नहीं। प्रयास तो करेगा। नहीं। हैं? एकदम नहीं। एकदम नहीं। जेन बात सच है, साहू साहब, जेन बात सच है, तेन बात तो बोलना चाहिए। ठीक है, मैं समझ गया हूँ, पर उनका जो सूचना 108 तो आम आदमी बुला करके एक्सीडेंट होथे, तेला लेके जाथे। आपके पुलिस की रखा का मतलब नहीं है। उनका जो सूचना है, वो स्टाफ और पुलिस की इलाज के लिए चलना है। नहीं जा पाऊँ पुलिस में। पुलिस की गाड़ी नहीं जा पाई। नहीं जा पाई। स्ट्रेचर लेके चल देती, 108 बुला के। सूचित करी होही ना, कुछ ना कुछ होही, होही। वही बीच के लत में नहीं जाना होगा, वही लत पता लगाना है हमें ना, वही बीच के लत में नहीं जाना होगा। एक चीज और बताओ, जे हमला पता नहीं, इससे का बात है। मारपीट हो गया, पुलिस वाले निकल गए। हाँ। तब ओकर बाई, ओकर बेटा, ओकर भैया बना के उठा के मिशन अस्पताल लेगे बर निकली। हाँ। तब तक वही मिल के आगू में हाँ। पुलिस के घला गाड़ी खड़े रहिस हे भाई, और वो रौना वाले के घला गाड़ी खड़े रहिस हे, रोड में बंद हो जाओ, गाँव वाले मन के कहना है, ओकर परिवार वाले के कहना है। तो वहाँ से घटनास्थल से जरूर निकल गए, पुलिस यहाँ आके नहीं, लेकिन वो मेरे मिल के आगू में खड़ा हो, वही रौना अग्रवाल से मन गोठ बात मन के, वो दृश्य गाँव वाले मन के प्रत्यक्ष दिन देखे ते मन हमन ला कल पूरा सार्वजनिक रूप से बिल्कुल बताइए, सब बताइए, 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 बताइए। तो ओकरे सेती ये संदेश आवत हे मैं सब ला, अउ भरोसा बात ना आवत हे कि पुलिस घला ओकर संग मिल गइस हे, ओकर कहे म अतका जल्दी पुलिस घला आ गे, अउ जेला मार पुलिस ने ला, अउ गाड़ी घला दे के साले चोरी की किया, फंस जाए कैसे भी, अउ डरा के पुलिस ने जल्दी से वापस जाके वहाँ फोन बात कर दिस। ये जन परिस्थिति अउ जन सर्कमस्टेंस बने हवय, जन दिखत हे आँखी म, तेखर से पूरा संदेह उत्तर डाउट लगत हे कि काबर ओकर एमन सहयोग के रूप म काम जो एफआईआर हो हे, ओमे पीड़ित आहार अउ ओकर परिवार, बेटा, बेटी, पत्नी, ओकर अलावा गांव के छह आदमी के बयान हे, प्रत्यक्षदर्शी हे या जेन सूचना दिस हे, ऐसे ऐसे होत हे, है ना? वही छह आदमी के मैं विभागीय जांच में बयान दिया। ये जो बात कहा था, क्लियर हो जाए, हमारा लिया काम नहीं काम। नहीं, ये तो कल शायद रिकॉर्डिंग गलत हो जाएगी, कल वो बैठक की रिकॉर्डिंग तो कुछ नहीं है ना? संपर्क करके ये तो वो सर, जेकर जो, जिन बयान दे हवा, हाँ। प्रत्यक्षदर्शी। हाँ। एक रौनक अग्रवाल के मोबाइल के लोकेशन का रहिस हे? वही गाँव में रहिस हे। और पुलिस जेन यहाँ से गे, तेकर लोकेशन कहाँ रहिस हे, का रहिस हे, सीडीआर में पता चल जाथे। पूरा, पूरा, पूरा। तो सीडीआर निकाल करके जब संबंधित, आपके पुलिस के, बेईमान अधिकारी हे, तेकर मन के खिलाफ भी कार्रवाई होना चाहिए, साथ ही साथ तब पूरा न्याय मिल पाही। तीन बार भी रौनक अग्रवाल के मोबाइल, आपके पुलिस डिपार्टमेंट के कौन कौन यहाँ के स्पीकर मोबाइल और प्रत्यक्षदर्शी मन हे। तो एक जगह यदि मिल गए सीडीआर में तो क्लियर हो गया विषय। आहार का न्याय मिल जाए तो विभागीय प्रक्रिया तो करेंगे ही करेंगे। मैं वही चीज आपको बता रहा हूँ कि जो आहत है। हमारी प्रायोरिटी अभी ये है। तो पंड़की ह भाग गे साहू जी। कहाँ भाग जाएगा? इधर नहीं धरा मत। कहीं ना कैसे चल दिया? थोड़ा सा समय तो दे भाई। हमर मन के पारी आथे ना, तो बिहनिया 4 बजे हमर घर पहुंच गए और within a no time, within a no time, 6 महीना मैं जेल रहे हूँ। 6 महीना डॉक्टर साहब जेल में रहे, भैया भी एक 10 दिन, 15 दिन जेल में रहे। हमार पारी आथे, पुलिस इतना सक्रियता से काम करथे कि ऐसे लगथे कि हिंदुस्तान में अतेक सक्रिय पुलिस नहीं है, जब हमार पारी आथे। लेकिन जब कोई मारवाड़ी परदेसिया के पारी आथे, तब पुलिस काबर शिथिल हो जाथे? देखिए, ऐसी घटना सोलह में हुई। हजार के उदाहरण है साहब। हाँ, मैं समझ गया तो बात ला। हजार के उदाहरण है। बहुत जगह थोड़ा सा लेट हो जाएंगे। बाकी हमर बर आरोपी तो आरोपी चाहिए। वो है, वो दमांद बना के रखे सरकार में। नहीं, वो सब बात अच्छा, नहीं है। साहू साहब। हाँ। मोर निवेदन है। एक मिनट। गांव में आक्रोशित है, गांव जनता। अब